असल बाप के बेटा होखबे नु ते बतिया लागवा के बोलबे तो कुछ काला हम छेड़े वो लगे से ना दूर से छेड़े आई लव यू ले ले बेटा नी वो चप्पल वाले ना 3 रुपया जोड़ा कबाड़ी में बेच दे ले ले बेटा नी तहरा खातिर टाटी तुरली बातें घुसल छाती में तहरा के हम कहाँ ना खोजनिए हमर करे जा बाकी तू मिललू बिना दुल्हा वाला बाराती में वाह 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 बन बन खोजनी ताल तलैया वाह ए धरती पर ढेर लोग बा हमर सैया आ तहर रोहन सोहन खूब सुंदर बा यही से तू बन जा हमार भैया बापी बाप कोनो नहीं खसा लागत है कर बॉयफ्रेंड नहीं खसा हो वही प्रपोज को अधिकारी सही मौका बा दीदी खिसी आई हम तेरा के डार्लिंग को ये तेरा कति शोरूम में से जूता छीन के लिए आई बनी हमारे पास ऑलरेडी बा तू ना मिल बनो तो हम यही बोर के गाछ में पोथरी लगा के मर जाए हमारा तरफ से रस्सी फ्री मर के तो मर जाए बाकी फिर यो बतिया सोचा था नहीं कि तार ख्याल के रखे तार ख्याल तो तू ही बताओ हमरा क्या देखी नंदो बताओ अब हम केकरा सहारे छी हम केकरा सहारे छी अब त हमरा से शादी करे के पड़ी हमार शादी ऑलरेडी तय बा ठीक बता शादी तय बता बाकी कुछ दिन खातिर हमर बड़ा पे गर्लफ्रेंड पहुंचा हम तहार देखे तू का मार देखियो आवा भग बता वापे हेलो जान कहाँ बाड़ू अब हो गतनी अरे वो झगड़ा भइल बा वही में गाड़ी देतनी बाकी हमने तो रोमांटिक करे के मन करत रख हां तो 500 रुपया लागी 500 रुपया लेके रात का चल जा लेकिन 2 जाने बानी सन अब अच्छी ना 2 आदमियों को चाहे 10 आदमियों को उसे हमें क्या फर्क पड़ेला बारे पार्टनर हो दे दो का खेटा उठा अपना आप के का समझ सन रोड पर खड़ा रहत रसन हमरा के पटा गेलो ओ भी बुढ़ू कना के कहबे हमर बाबू रहले करिया हम बानी गोर होइले तोर एगो भिंडी एगो घिउड़ा आई लव यू दाढ़ी बापा कोल मुड़ी में न केस बा आ चश्मा लगा लेले बाड़ा ऊपर से बंदर निहन फेस बा जब पलट के देखब ना सपनों में जोरी ठेकब ना ठेको ना ठेको ठेको बहुत अरे ठेको हमरो ओ तो ठेक के ब्रो तू लोग कहां जाता है भाई वो जी जाते जाता ए चल रे चल ता जल्दी चल
का रे ना छोड़ने के लगा मार मार अब मैं जरा उन्हें लागू दे रे रुक तोरा में सोटे को रुक चलो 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 तो नहीं करे जा तू तर वही जा आओ आओ ना पार्टनर सन बुझाता ओकर बहिनी आ गुंडा लेके आइल बा आओ सन केना सावर ई पार्टनर अपन लिगु लातवा आके बढ़ाओ ना भाई ना ओकर छोटकी बहिनी तो गुंडा लेके आइल बिया आओ आओ लगवा आओ सरे करी को करी को हेलो हाँ डार्लिंग बोला बताओ तारे कि उतना मार्केट में दौड़ा दौड़ा के मर रही अरे उसे का हो जाई उतना तो हम रोज हूँ कानी हमरा तरह से मिले के बा ठीक बा आवत नहीं साचो का हाँ ठीक बा हम आवत नहीं यार पतार की भी है पतार की हेलो बाप रे बाप बिछौना खलीफा ओए होए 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 हेलो ओ तोरा बिछौना पर आ गइल बनी जल्दी आ जा तोरे इंतजार कर हो देख हो दे सुतल बिया चल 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 ई हमनी के प्लान रहल है कि तहनी के रात के बुला के हरल सावा में इज्जत उतरवावे के ये गाना बाज रहा है ना कितु लनी हमने के राती खान बोला के रातियो खान हुकुन तीनों खान हमने बार बार मारा के बताओ ओए सरवा दोनों के मारन लोगे और क्या कोइले बनी हो हाँ ठीक कर लो और मारा लो हां मारा लो दीदी मार के मुआ दे लो सही कहता रहता हूँ साजा तो मिली बराबर मिली छछरप्पन की सजा होला फांसी लेकिन हम फांसी ना दे सीधे काट दे